नौकरी अउ कॉलेज में एडमिशन म दिए गए 50 प्रतिशत से ज्यादा आरक्षण ला हाईकोर्ट के खारिज करे जाए के बाद सीएम भूपेश ह सुप्रीम कोर्ट जाए के कहिस बात। भाजपा ह हाईकोर्ट म सही तरीका ले पक्ष नइ रखे के लगाइस आरोप। बिलासपुर म पूर्व मंत्री अमर अग्रवाल ह शहर के शांति व्यवस्था लहुटे अउ विकास कार्य शुरू होए तक अपन जन्मदिन नइ मनाए के लिहिस फैसला। 22 सितंबर के बीजेपी कार्यकर्ता अउ पदाधिकारी नेहरू चौक म करही धरना प्रदर्शन, कलेक्टर अउ एसपी ऑफिस के करही घेराव। शहर भ्रमण करे निकले मनेंद्रगढ़ विधायक डॉक्टर वीना जायसवाल एक मोहल्ला म नाली जाम होए के शिकायत म सफाई इंचार्ज ल फोन म दिहिस धमकी। विधायक के पत्नी चिरमिरी महापौर कंचन जायसवाल भी रहिस साथ, जेन खुद चिरमिरी नगर निगम के हे महापौर। वन विभाग के दैनिक वेतनभोगी कर्मचारी मन के जगह नवा कर्मचारी के करे जाही नियुक्ति। वन विभाग के सचिव आर संगीता ह वन विभाग के सब्बो एचओडी ल कहिस, लंबा समय से अनुपस्थित कर्मचारी मन के कारण जनहित से जुड़े कार्य होवत हे प्रभावित। बिलासपुर के अमीगोस बार म भिलाई न्यू खुर्सीपार म रहइया छत्तीसगढ़ी एक्ट्रेस सानिया कंबोज के साथ करे गइस मारपीट। डांस फ्लोर म युवती के पैर लगे म होइस झगड़ा। एक्ट्रेस के शिकायत म 2 दिन बाद तारबहार थाना म होइस केस दर्ज। गौरेला पेंड्रा मरवाही कलेक्टर ऋचा प्रकाश चौधरी ह कलेक्ट्रेट के अरपा सभा कक्ष म जल जीवन मिशन के कार्य के करिस समीक्षा। दू लापरवाह ठेकेदार ल ब्लैक लिस्टेड करे के दिहिस निर्देश। जल जीवन मिशन के धीमा गति ऊपर जताइस नाराजगी। रायगढ़ म रायगढ़ बिलासपुर मेमू लोकल ट्रेन म लगिस आगी। खरसिया म ट्रेन रुकत ही इंजन के ऊपर धुआं उठत देख लोगन म मचिस अफरा तफरी। आगी म काबू पाए के बाद इंजन बदल के रेल ल करे गइस रवाना। गरियाबंद के सुपेबेड़ा म 14 साल म किडनी के बीमारी से अब तक होइस 102 मौत। आज एक अउ व्यक्ति 62 साल के कांसीराम ह तोड़िस दम, जेन करीब 4 साल से किडनी के बीमारी ले रहिस पीड़ित। बिलासपुर मस्तूरी क्षेत्र म कालिंदी इस्पात के विरोध म बड़का संख्या म ग्रामीण मन प्लांट के तीर करिन विरोध प्रदर्शन। कई मांग ल लेके अनिश्चितकालीन हड़ताल म बइठिन ग्रामीण। करीबन 10 गांव के 15,000 ग्रामीण हे प्रभावित।